उनकर बातें अलगा बा। आप बातों अलगे करे लियो। जब कबो काम के वजह से उनसे बात ना कर पाइला तब फट से खिसिया जालियो। आ जब बात होला तो पहला सवाल उनकर इहे रहेला कि कौना सवत में बिजी रहनी है। तो सुन ल, आज बता देत बानी, एगो एहिजो रखले बानी एकदम तोहरे लेखा। जैसन तू बाड़ू ना ठीक वैसने। जब तोहके समय ना दे पाइला तो ओकरे संगे काटिला दिन और रात। आ ऊ हरदम हमरा संगे रहेले दिल और दिमाग में। जब तू खिसिया के बात ना करेलू ना तो ओकरे से करेला हम बात। आ ऊ कबो नाराज ना होके हरदम हमरा पाजरा रहेले, दिन होखे चाहे रात। ऊ संघाती ही हमार, ओके हम रखले बानी अपना करेजा में बड़ा जतन से। अब ओके चाहे तू जवन नाम दे दो, बाकी हम तो कहिले ओके तोहार याद। इहे उ सौतन हिया जौना संगे रहिले हम बिजी दिन और रात।